आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार यमराज के भेज के धोखे से उठा लो हो, फिर से बना दो हो। केहू प्यार के चक्कर में केहू जेल जाता हो, केहू फंस जाता दिल में ना बेल हो पाता हो। यमराज के भेज के धरती से उठा लो हो, ना तो दिल दोसर फिर से बना दो हो। यमराज के भेज के धरती से उठा लो हो, ना तो दिल दोसर फिर से बना दो हो। डीजे शुभम स्टार संगीत रिकॉर्डिंग स्टूडियो अरेरा सुमेरपुर। सबके भला करेनी हमरो भला करे, बिना ते सभी ना दीवाना कैसे मारे। सबके भला करेनी हमरो भला करी, बिना ते सभी ना दीवाना कैसे मारे। केहू कूद जाता छत से, केहू फसरी लगाई के, केहू छोड़ देता दुनिया जहर माहुर खाई के। यमराज के भेज के धरती से उठा लो हो, ना तो दिल दोसर फिर से बना दो हो। यमराज के भेज के धरती से उठा लो हो, ना तो दिल दोसर फिर से बना दो हो। डीजे शुभम आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। गुनगुन प्यार करके बरोली, धोखेबाज के आज ले रहा जोहेली। गुनगुन प्यार करके बरोली, धोखेबाज के आज ले रहा जोहेली। हम जकरा से करेली दोसर से करेली, अब भारती निराला से मुँह अपन मोड़ेली। यमराज के भेज के धरती से उठा लो हो, ना तो दिल दोसर फिर से बना दो हो। यमराज के भेज के धरती से उठा लो हो, ना तो दिल दोसर फिर से बना दो हो। स्टार संगीत रिकॉर्डिंग स्टूडियो अरेराज।